भक्त और भगवान की जय जय श्री राधे नमः पार्वती पतये हर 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 आयो लाल सबई चो। ओम श्री राधा श्री राधिका वृंदावनेश्वरी ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणतक्लेशनाशाय ओम नाम संकीर्तनम यस्य प्रणामो दुख शमन हरि ओम। सर्वधर्मान परित्यज्य अहं त्वा सर्व पापेभ्यो भक्त भक्ति भगवंत गुरु इनके पद वंदन की। वंशी विभूषित करा पीतांबरादरू उणेन्दु सुंदर मुखादर विंद नेत्रा बोलो वृंदावन। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। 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 राधा रानी मेरी महारानी। राधा रानी मेरी महारानी। राधा रानी मेरी महारानी। राधा रानी मेरी महारानी। ओ राधा राधा रानी मेरी महारानी। राधा रानी मेरी महारानी। मेरी सर पे हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। वृंदावन का साथ दे दो राधा रानी। वृंदावन का साथ दे दो राधा रानी। चरण कमल का साथ दे दो राधा रानी। चरण कमल का साथ दे दो राधा रानी। राधा रानी मेरी महारानी। राधा रानी मेरी महारानी। राधा राधा रानी मेरी महारानी। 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 मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। हाथ रख दो राधा रानी। मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। हाथ
रख दो राधा ओ राधा रानी मेरी महारानी, राधा रानी मेरी महारानी, राधा राधा रानी रानी मेरी महारानी, राधा रानी मेरी महारानी, ओ राधा रानी प्यारी राधा रानी, राधा रानी प्यारी महारानी, ओ राधा राधा रानी प्यारी राधा राधा रानी, राधा रानी प्यारी महारानी, मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी, मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी, ओ मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी, मेरे सर पे हाथ रख दो राधा रानी। बोलो राधा वर कृष्ण चंद्र की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। कल जी फरमाइशूं कुछ बाकी इन साथ संगत जी। पहिरियों असां कल जो कर्ज लाहींदासीं, पोइ वरी गाॾी अॻिते वधाईंदासीं, हा न। ओम हरि ओम झूलेलाल। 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 झूलेलाल रिझे पल्लव पाइण सां पल्लव जे के पाइन रे, खावंद तिन जी खाली न करे साईं झूलेलाल। झूलेलाल रिझे पल्लव पाइण सां पल्लव दे के पाइन रे, खावंद तिन जा खाली न करे साईं झूलेलाल। झूलेलाल रिझे पल्लव पाइण सां ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल। झूलण जी जोत जगे थी बहराणे साहिब में, बहराणे साहिब में पूरी थे मन जी आशा चालीहे साहिब में, चालीहे साहिब में। ओ मिठड़ा रे पूरी थे मन जी आशा चालीहे साहिब में, खाली ना कॾहिं मोटाए साईं झूलेलाल। झूलेलाल रिझे पल्लव पल्लव दे के पाइन रे, खावंद तिन जो खाली न करे साईं झूलेलाल। झूलेलाल रिझे पल्लव पाइण सां ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल। ओम हरि ओम झूलेलाल।
हरि आशा दर्द वंदन जी दाह बुधींदो दाह बुधींदो सिक श्रद्धा वारन जाहू कष्ट सब कटींदो कष्ट सब कटींदो हो मिठड़ा रे सिक श्रद्धा वारन जाहू कष्ट सब कटींदो आनंद तो खे भी लींदो साईं झूलेलाल झूले रिझे पल्लव पाणसा पल्लव रे के पाइन रे गोवंद तिन जो खाली न करे साईं झूलेलाल झूलेलाल रिझे पल्लव पाणसा ओम हरि ओम झूलेलाल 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 आयो लाल सभई चो झूलेलाल। वाह भाई अज बरसात भी बढ़िया वसाई आ साईं अमरलाल ठंडक ॾेई छॾी अथई एसिन जो ख़र्चो बचंदो हाणे कूलर एसिन जो हा न चओ हरे राम हरे कृष्ण कथा ईंदी आहे न त कोई दरवेश हुयो ॾिठईं काथे बरसात नथी पए भॻवान खे ॾोरापा ॾियणु लॻो त ॾिसो जेके भॻवान सां प्रेम सां जुड़ियल हूंदा आहिनि त भॻवानु उनजे ग़लति ॻाल्हि ते बि ध्यानु ॾींदा आहिनि यानी ग़लति यानी उनजे नासमझीअ ते बि भॻवानु कृपा कंदा आहिनि उनजा दुख दूर कंदा आहिनि उनखे ज्ञान ॾींदा आहिनि हाणे भॻवानु जेके कंदा आहिनि सही कंदा आहिनि लेकिन उहो चए पियो प्रभु हिते एॾी बरसाति जी ज़रूरत आहे साल थी विया तूं पाणी न किरायो आहे वरी अॻिते ॾिठईं त काथे समुद्र में बरसाति पई थिए ॿाहिरि न पई पए चए थो वाह प्रभु वाह अंधेर करे छॾियो चवंदा आहिनि तो वटि अंधेर कोन्हे हिते अंधेर आहे हुते थल ते माण्हू तरसनि था उनखे पाणी कोन्हे ऐं जल में जल थो वरसाए हिते कहिड़ी ज़रूरत आहे चओ हरे राम प्रभु हिते पाणी न वरसणु खपे बंदि थी वियो पाणी चओ हरे राम त जॾहिं उन विश्राम कयो त उनखे आवाज़ आई कई जीव उनखे ॾाढो दुखी थी करे रोई रहिया आहिनि ऐं शिकायत करे रहिया आहिनि कि तूं असांजो जीवन ख़राबु कयो आहे असांखे प्यासो थो मारे अरे मां छा कयो आहे भॻवान खे उथी प्रार्थना की त आकाशवाणी थी त भाई जल में बि अहिड़ा जीव हूंदा आहिनि जेके खारो पाणी न पीअंदा आहिनि उन्हनि खे असां अहिड़ो पाणी ॾींदा आहियूं मिठो अमृत वारो उहो पीअंदा आहिनि जल में बि अहिड़ा जीव आहिनि जंहिं कुदरत सृष्टि बणाई आहे सो करता चिंता करे जिन उपाया जग जंहिं संसार पैदा कयो आहे उहो चिंता कंदो जल जे अंदर भी कई अहिड़ा जीव आहिनि जेके बारिश जो पाणी पीअंदा आहिनि ऐं जाते न वरसाइणो उते न वरसाइण में भलाई हुई तॾहिं प्रभुअ खे हथ जोड़े क्षमा घुरी उन कि तुम करो भला हम भलो न जाना हरे राम हरे कृष्ण हे हरि मोहन मेरा मुरली वाला मोहन मेरा मुरली वाला मैंने हरि से प्यार किया मैंने हरि से प्यार किया प्यार किया प्यार किया मैंने हरि से प्यार किया मैंने हरि से प्यार किया प्यार किया प्यार किया मैंने
हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया गोपाल, प्यार किया। मैंने हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया, प्यार किया। राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोविंदा राधे गोपाला। हरि कृपा ने संत मिलाया, चाह लगी सुमिरन की, संत कृपा से भक्ति जागी, प्यास लगी दर्शन की। मोहन मेरा मुरली वाला, मोहन मेरा मुरली वाला, मैंने हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया, प्यार किया। हाँ मैंने हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया, प्यार किया। राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोविंदा हरि बोल। राधे गोपाला, राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोविंदा राधे गोपाला। मन के अंदर गोविंद बैठा, मन के अंदर गोविंद बैठा, राह नहीं दिखलाए, क्या करना क्या ना करना है, सब कुछ मुझे समझाए। मालिक ऐसा मुझको मिला है, कैसे फिकर हो गुजर की, कितना रखता ख्याल हमारा, रहमत कर दी शुक्र की। गोविंद मेरा मुरली वाला, गोविंद मेरा मुरली वाला, मैंने हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया, प्यार किया। हाँ मैंने हरि से प्यार किया, मैंने हरि से प्यार किया, प्यार किया, प्यार किया, प्यार किया, प्यार किया, प्यार किया,
भगवान की। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। तो भगवान भाई असां सां प्रेम कंदा आहिनि, भगवान असां सां प्यार कंदा आहिनि, पर असांखे पतो न आहे। जे कंहिंजो पिता आहे अरबपति खरबपति हुजे, उनखे पतो ई न हुजे वीचारे खे, भटकंदो रहे, वञे ई कोन पंहिंजे पिता वटि, उनखे जानकारी कोन्हे। पिता उनजी प्रतीक्षा थो करे, कॾहिं त सम्झ ईंदसि। उहो ई हाल असांजो आहे। अहिड़ी पतो पइजी वेंदो आहे कि भगवान असांजा आहिनि। भगवान छा आहिनि? ओहो, उहो त सभिनि खे पतो आहे। दयालु आहिनि, कृपालु आहिनि, सर्वशक्तिमान आहिनि, ऐश्वर्यवान आहिनि, माधुर्यवान आहिनि, भाव प्यारो आहे, उन्हनि खे प्रेम प्यारो आहे। चओ हरे राम हरे कृष्ण श्री कृष्ण गोविंद। मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। इन करे सतगुरु चवनि था, मानस देह पाए पद हरि भज। इंसान जो चोलो पाए करे छा कर? हरिय जो भजन कर। नानक बात बताई। चवनि था गुरु नानक देव असांखे इहा ॻाल्हि ॿुधाई आहे। जाते बि गुरुनि जी वाणी आहे न, त हरि राम गोविंद इहे शब्द आहे। सतगुरुनि इहे शब्द उच्चारण कया। कंहिं बि सतगुरुनि वाहिगुरु शब्द न चयो आहे। ध्यानु ॾिजो, तव्हां सर्च करे ॾिसो। वाहिगुरु शब्द भट्टनि चयो आहे, संतनि चयो आहे कि वाह गुरु, तव्हां असांखे हरिय जो नाम ॾिनो, त असां उहो हरिय जो नाम जपियूं। हरिय जे गोविंद के गुण गा, हा न, त गोविंद जा गुण ॻायूं। राम सां प्रीत कयूं, रे मन राम से कर प्रीत। त सभिनी सतगुरुनि इहे नाम ॿुधाया आहिनि भॻवान जा। सॼो गुरु ग्रंथ साहिब भक्ति आहे, ज्ञान आहे। भक्ति कोई खणी वठे। चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। तो उहे पंहिंजा आहिनि प्रभु। सुखदेव भगवान को राजा परीक्षित प्रश्न कयो तो महाराज, छा भगवान भी पक्षपाती? भगवान तो चौथा सब सां प्रेम कंदा आहिनि। जेको भी भगवान सां प्रेम करे, भगवान सभिनि खे प्यार ॾींदा आहिनि, अपनाए वठंदा आहिनि, सब दुख दोष माफ़ कंदा आहिनि ऐं उनखे पंहिंजी गोद ॾींदा आहिनि, भक्ति ॾींदा आहिनि, मुक्ति ॾींदा आहिनि। हा बिल्कुलु सही आहे। त पोइ भगवान ईअं पक्षपात छो था कनि? जॾहिं तव्हां कथा ॿुधायो था त उहे देवताउनि जी मदद था कनि, असुरनि खे मारनि था पिया। छो? असुर बि त उन्हनि जा पंहिंजा आहिनि। त सुखदेव महाराज इहो प्रश्न ॿुधी ॾाढो प्रसन्न थिया, ॾाढो गदगद थी विया। चवनि था वाह वाह परीक्षित, साधुवाद। छो न पुछे अहिड़ा प्रश्न? छो जो तूं चित लॻाए भगवान जी कथा जो तो ॿुधे। चओ हरे राम। प्यारा, ॾाढो सुंदर प्रश्न कयो अथई। हाणे मां तोखे ॿुधायां थो कि भगवान त असुरनि सां बि प्रेम कंदा आहिनि, पर भगवान जो नियम आहे भई जेको मूंखे पुकारे, जेको मूंखे यादि करे, जेको मूं वटि अचे, जेको मुंहिंजी शरण वठे, बसि। भगवान सुर असुर न ॾिसंदा आहिनि, स्त्री पुरुष बि न ॾिसंदा आहिनि, ऊंच नीच बि न ॾिसंदा आहिनि, जात पात बि न ॾिसंदा आहिनि, कुझु बि न ॾिसंदा आहिनि। एतिरे क़दुरु कि करोड़नि जन्मनि जो रिकॉर्ड ख़राबु हुजे, हालत ख़राबु हुजे, गंदा गंदा अहिड़ा हिंसक कर्म थियल हुजनि, भयंकर वॾा वॾा खूनी पापिन जा बि न हुजनि, उहे बि न ॾिसंदा आहिनि भगवान। भगवान एतिरो ॾिसंदा आहिनि कि हिन महिल छा थो चाहे? हे मूंसां प्रेम थो करे, मुंहिंजे तरफ़ अचे थो, मुंहिंजे शरण आयो आहे, मुंहिंजो सहारो कयो अथई कि मूंखे छॾे संसार थो चाहे। एतिरी ॻाल्हि ॾिसंदा आहिनि। त सुखदेव भगवान चवनि था, तूं ॿुधाए त प्रहलाद केरु हुयो? केरु हुयो? बली केरु हुयो? राक्षस हा, असुर हा। हिरण्यकश्यप जो पुटु त हुयो प्रहलाद। चओ हरे राम। उनजो पुटु विरोचन, वरी उनजो पुटु बली हुयो। ऐं भगवान इन्हनि ते जेतिरी कृपा कई आहे, छा देवताउनि ते एतिरी कृपा कई आहे? अरे उन्हनि खे त बसि युद्ध जीते ॾिनी भगवान। प्रहलाद जे करे त नरसिंह रूप धारण करे आया, खंबो फोड़े निकिता। हाँ, विधि विधान उल्टाए पलटाए छॾियऊं भगवान, नवां नवां सृजन करे छॾियऊं, 12 में 13 महीना करे छॾियऊं, पंहिंजो रूप बि अहिड़ो अद्भुत, हाँ अहिड़ो धारण कयूं कि कोई सपने में वीचार तक न करे सघे। इहो कंहिंजे लाइ कयूं? राक्षस कुल में पैदा थिया, लेकिन भक्त हा प्रहलाद।
भली महाराज अज तक पहिरो था ॾियनि, कंहिं देवता वटि पहिरो ॾींदा आहिनि छा? त भगवान त भक्तीअ जे बंधन में ॿधल आहिनि। उहा भक्ति कोई बि करे, भक्ति तात्र स्वतंत्र आहे, भक्ति आज़ाद आहे, कोई बि करे थो सघे। इन लाइ कंहिंखे रुकावट कोन्हे, बंधन कोन्हे। चओ हरे राम। त उन्हनि भक्ति कई, भगवान विकामजी विया, उन्हनि जा थिया। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। त भाई ॾिसो, अॼु रायपुर में असांजा श्री रतनलाल तिन जो जन्म नक्षत्र, प्रभु खूब कृपा कनि, उन्हनि खे आशीर्वाद मिले, नाम जो भक्तीअ जो दान मिले, दीर्घायु मिले, सदा श्रद्धा विश्वास मिले। ऐं उन्हनि खे हीअ गुरबाणी ॾाढी वणंदी आहे। ऐं हीअ गुरबाणी काफ़ी समय खां ॻाई बि न आहे। अचो त मिली करे ॻायूं। या हरे राम हरे कृष्ण। गुरु अर्जन देव महाराजन जी बाणी चवंता, तुंहिंजे भरोसे मां तोसां प्रेम कयो आहे, स्नेह कयो आहे। प्रभु हाणे भुल चुक थी वञे त पंहिंजो बालक सम्झी तूं पिता आहीं, तूं ई माता आहीं असांजी, असांखे क्षमा कजां। चवण में ॾाढो सरल आहे कि भगवान जे भाणे ते राजी रहो, ख़ुशि रहो। सुहेला कहन कहावन, लेकिन तेरा बिखम भावन। उन भाणे ते हलण ॾाढो कठिन आहे। लेकिन मूंखे अभिमान आहे, कंहिंजो मान ताण करो तेरा, हों जानो आपा, मां त तोखे ई पंहिंजो सम्झो। ॾिसो केॾी सुंदर भक्ति लिखियल आहे गुरु ग्रंथ साहिब महाराज में। सबही मद सबही ते बाहर बेमुहताज बापा। प्रभु तू सब जे अंदर भी आ, सब जे बाहर भी तू ही आ। घट घट में हरजू बसे नंढी सी लीख, उन नंढे को नंढे रूप में ॿिया बि जेके हूंदा आहिनि, कई जेके ख़ाली अख सां नज़र न ईंदा आहिनि, सूक्ष्मदर्शी यंत्र सां जीव नज़र ईंदा आहिनि, उन्हनि जे अंदर भी भगवान पूरो पूरो आहे। एॾो सूक्ष्म रूप आहे ऐं विराट रूप एॾो आहे कि सॼी सृष्टि भगवान जे अंदर आहे, पोइ बि भगवान जो शरीर अनंत ॿाहिरि आहे। पूरी सृष्टि में भी भगवान मापन कोन था, वॾा एतिरा त तू ही अंदर, तू ही ॿाहिर, तू ही त सभु कुझु आहे। हे मुंहिंजा पिता, मां नथो सम्झी सघां तुंहिंजी कहिड़ी युक्ति आहे, कीअं तोखे राज़ी कजे। प्रभु मांजे प्रेम खे स्वीकार कर। आख़िर में चवनि था, भई कृपाल ठाकुर। असां ते ठाकुर यानी भगवान है न, ठाकुर यानी भगवान जो सगुन साकार जो नालो ठाकुर आहे। त भई कृपाल ठाकुर रहियो आवण जाना। हाणे असांजो अचण वञण ख़त्म थी वियो। सतगुरनि सां मिली करे गुर मिल, नानक पार ब्रह्म पछाणा। सतगुरनि असांखे उहो ज्ञान रूपी नेत्र ॾिना, जंहिंसां असां परमात्मा जी पहचान कईसीं, प्रभुअ खे ठाकुर खे सुञातोसीं। चओ हरे राम। अचो, ॾाढी प्यारी गुरबाणी साईं जन ॻाईंदा ॾाढो प्रेम सां। तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया, तेरे भरोसे प्यारे भूले चूके बारिक तू हर पिता माया, तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया, तेरे भरोसे प्यारे
दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा हे गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा सुहेला कहन कहावन तेरा बिक्रम भावन हमान तान करो तेरा हाँ जानो आपा सब ही मद सब ही ते बाहर बेमुहताज बापा भूले चूके बारिक तो हर पिता माया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया पिता हाँ जानो नहीं तेरी कवन जुगता बंधन मुक्त संतो मेरी राखे ममता भय कृपाल ठाकुर रहियो आवन जाना गुरु मिल नानक पार ब्रह्म पछाना भूले चूके बारिक तो हर पिता माया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया भूले चूके बारिक तू हर पिता माया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया तेरे भरोसे प्यारे मैं लाड लडाया गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा सब चो गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन
भंजन पूरन कृपा, दुख भंजन पूरन कृपा, दुख भंजन पूरन कृपा, दुख भंजन पूरन कृपा। बोलो श्री गोपाल भगवान की। की जय। श्री कृष्ण गोविंद। गोपाल दामोदर। हरे राम हरे कृष्ण हे हरे। अच्छा भाई, कभी तो मिलेंगे भी बाकिया है ना। यश जो भी भजन बाकी तब जीवन का क्या ठिकाना, पर गोविंद जो ठिकानो कोने वो तो पहुंचो ही ना है ना। हरे राम। कभी तो मिलेंगे गिरधर गोपाला, जिनके लिए है जीवन संभाला। कभी तो मिले गिरधर गोपाला, जिनके लिए जीवन संभाला। हो जिनके लिए है ये जीवन संभाला। जब तप साधन न कोई सहारा, जब तक साधन न कोई सहारा, साधन संबल कृष्ण हमारा। साधन संबल कृष्ण हमारा। जन सभी देवी देवताओं में वॾी वॾी भैया ॾाढी ताक़त खपंदी आहे, साधन खपंदा आहिनि, और कोई भी गलती न थिए, मात्रा भी गलत न थिए, यज्ञ हवन थियनि उन में भी संस्कृत में श्लोक था अचनि, हिकिड़ी बिंदीअ जो फ़र्क़ु न पए। चओ हरे राम। बिंदीअ जो बि बदरीअ में बंदरी थींदे देरि न लॻंदो आहे न, लेकिन भगवान जो नाम, भगवान जी भक्ति, ओहो जूठा ॿेर बि हली वेंदा आहिनि। हाँ, केला न खारायो छिलका भी हली वेंदा आहिनि। कोई देवता आहे छिलका खाई करे राजी थी, छो जो ॿिया सभु देवता पूजन वारा देवता आहिनि, यादि रखिजो है ना। लेकिन श्री कृष्ण प्रेम वारा देवता आहिनि, प्रेमावतार, भाव वारा देवता। चओ हरे राम। संत चवनि था भगवान भक्त जो केवल भाव ग्रहण कंदा आहिनि, केवल भाव, ऐं अमीर जो अभिमान ग्रहण कंदा आहिनि। अमीर जो अभिमान न रहण ॾींदा आहिनि, ऐं भक्त जो भाव पाण खणी वठंदा आहिनि तुरंत। चओ हरे कृष्ण। त भगवान कृष्ण जी अहिड़ी भक्ति आहे जंहिंमें कोई साधन ई कोन्हे, जंहिंमें कोई वधीक कुझु करिणो ई न आहे, महिनत, केवल प्रेम करिणो आहे, अपनापन रखिणो आहे। चओ हरे राम। साधन भी उहो, संबल भी उहो, सभु कुझु उहो, राह भी उहो, मंजिल भी उहो। चओ हरे कृष्ण। दया करना है आदत उनकी, दया करना है आदत उनकी। याद रखेंगे अपने जन की, याद रखेंगे अपने जन की। गोविंद में तो खुद ही भूली, गोविंद में तो खुद ही भूली। माया तेरी लुभाए,
निर्बल हूँ तेरे भरोसे, मैं निर्बल हूँ तेरे भरोसे। प्रभु तू क्यों देर लगाए, प्रभु तू क्यों देर लगाए। एक ही आस है एक ही प्यास है, एक ही आस है एक ही प्यास है। प्यार मिले बस तेरा, प्यार मिले बस तेरा। मैं हो जाऊं प्रीतम तेरी, प्रीतम तेरी। तू हो जाए मेरा, तू हो जाए मेरा। दया करना है आदत उनकी, दया करना है आदत उनकी। याद रखेंगे अपने जन की, याद रखेंगे अपने जन की। अभी तो मिलेंगे गिरधर गोपाला, अभी तो मिलेंगे गिरधर गोपाला। जिनके लिए है ये जीवन संभाला, जिनके लिए है जीवन संभाला। कभी तो मिलेंगे कभी तो मिलेंगे, कभी तो मिलेंगे कभी तो मिलेंगे। बोलो गिरधर गोपाल की, भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। सुभाणे खां तव्हांजे लाइ ॾाढी प्रभु जी कृपा, हिकु ॿ श्लोक जेके बणिया सुभाणे रोज़ गोपी गीत ॻाईंदासीं। 19 श्लोक आहिनि, 19 लॻभॻि हिकु ॿ ॻाईंदासीं, हा न, 10 ॾींहंनि जे आसपास पूरा थी वेंदा। ऐं उनजो अनुवाद बि सिंधी भाषा में, हा न, हिंदी भाषा में त ॾाढा आहिनि। मुंहिंजे ख़्याल सां सिंधी भाषा में विश्व में पहिरियों अनुवाद थींदो जेको यूट्यूब में मिले असांखे गोपी गीत जो। त ॾाढी कृपा आहे प्रभुअ जी, संगत जी इच्छा। ऐं सुभाणे खां ध्यान सां प्रेम सां ज़रूरु श्रवण कजो। हिकु साथ 19 श्लोक इन करे न कि ॾाढो लंबो समय थी वेंदो, कम से कम कलाक ॿ लॻी वेंदा, हा न, त ॾाढो लंबो थी वेंदो 2-3 ॾींहंनि में। इन करे थोरो थोरो, हा न, थोरो थोरो, छो जो गहरी भक्ति आहे, थोड़ी थोड़ी, पोइ तव्हां वरी प्रेम सां कॾहिं बि श्रवण करे था सघो। ठीकु आहे। बोलो गोपीनाथ भगवान की। भाई जीवन तो एतिरो ही आ, फिर मत कहना कुछ कर न सके। जब नर्तन तुम्हें निरोग मिला, सत्संगत का भी योग मिला, फिर भी प्रभु कृपा अनुभव कर आजाद, यदि भवसागर से तर न सके, फिर मत कहना कुछ कर न सके। तो भाई ये भजन वजन जेके कीर्तन है ये मनोरंजन न हुजे, आत्मा जे आनंद तक पहुंचन, है ना, जागी वञूं ये सब ॿुधी करे। हिकु हिकु शब्द भजन जो तीर वांगुरु लॻणु खपे, तॾहिं त असर थींदो। चओ हरे कृष्ण, हे हरे श्री कृष्ण गोविंद, मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। स्वामी राम सुखदास महाराजन चवनि था लकड़ियूं लॻल अथव भाई, अलॻि सां वण लॻाइणा न पवंदा, लकड़ियूं तैयार आहिनि बिल्कुलु, 4 कांदी बि खणण वारा तैयार आहिनि, जन्म न वठंदा ॿिया। मसाणो भी तैयार तो, मुक्ति धाम बढ़िया गुल फिल लगाए करे डेकोरेट करे ओके कहे तो, बढ़िया सुंदर मसाणो बिल्कुल तैयार तव। चओ हरि राम। ऐं कफन भी तैयार तव, अलग सां ठाहिणो न पवंदो, बस हिकड़ी शइ जी देर आहे, कहिड़ी, दम टुटण जी। त इंतजार न कयो, छा कयो, भजन करे वठो। ये ॻाल्हियूं कोई डिजाइण जे लाइ कोन्हनि, ये न सोचो। हाँ, अरे भाई अखियूं बंद करण सां मुसीबत थोड़ी टलजी वेंदी। स्कूल में असां 12 महीना वेंदा आहियूं, पर मुख्य ॾींहुं कहिड़ा हूंदा आहिनि, परीक्षा वारा। साल जो रिजल्ट त उन में ई हूंदो आहे न।
त अखियूं बंदि करे छॾियूं, असां परवाह न कंदा आहियूं परीक्षा जी, त छा पास थी वेंदासीं? अरे उन लाइ महिनत कयो। इन करे ॿारनि खे वॾा डांटींदा आहिनि, चिलाईंदा आहिनि कि हाणे पढ़ाईअ में ध्यानु ॾियो। त अहिड़ी तरह सां संत महात्मा असांखे डांटींदा आहिनि, सम्झाईंदा आहिनि त भक्ति में ध्यानु ॾियो। इनखे ग़लति नज़रिए सां न वठंदा कयो भाई। त जॾहिं ॾिस त मरण मारण जी ॻाल्हियूं थो करे छा थो? लकड़ियूं तयार आहिनि, कफ़न असांखे डिॼाए थो छॾे पियो, हिते सत्संग ॿुधण था अचूं, उल्टो ॻाल्हियूं कहिड़ी तूं करे पियो? चओ हरे राम। हा, इहे ॻाल्हियूं न कंदा कयो। हिकिड़ो कवि त चए पियो, वाह छा त हाणे मुक्ति धाम सजाइनि था, चारों तरफ़ गुल फल था लॻाइनि, एॾा सुंदर बगीचा हुन में मुक्ति धाम में, एॾा गुल बढ़िया, कलर एॾा बढ़िया, एॾी सुंदर तयारी, ईअं थो लॻे थी मरी वञूं जेकर। चओ हरे राम। त छा मरी वञूं छा? सुंदर ठहियल आहे। चओ हरे कृष्ण। त ही सभु जाॻाइण जे लाइ संत चवनि था भाई राम नाम ही बाक़ी सब। हाँ, हिनमल समझी वठो, न तो पूरी राम नाम संग है जो सुनने को अपंग है। जीवन का क्या ठिकाना, दम टूटने से पहले गोविंद आ ही जाना। गोपाल आही जाना, जीवन का क्या ठिकाना। करुणा निधान माधव देना मुझे सहारा। करुणा निधान माधव देना मुझे सहारा। जिसको भी अपना समझा उसने किया किनारा। संतों के संग रखना, संसार से बचाना, संसार से बचाना। जीवन का क्या ठिकाना, दम टूटने से पहले गोविंद आ ही जाना। हे गोपाल आ ही जाना, जीवन का क्या ठिकाना। फूल खिले उपवन में, कलियां बिखर गई हैं। माता पिता के होते आंचल बिछड़ गए हैं। पंछी जो उड़ गया तो झूठा है हर फसाना, झूठा है हर फसाना। जीवन का क्या ठिकाना, दम टूटने से पहले गोविंद आ ही जाना। हे गोपाल आ ही जाना, जीवन का क्या ठिकाना। किसने समय को रोका, किस
जी धरा हवाले, टूटे हैं रिश्ते नाते, छूटा यहाँ खजाना, छूटा यहाँ खजाना, जीवन का क्या ठिकाना। चवंता जॾहिं माण्हू गुज़ारे वेंदो आहे साथ संगत जी, सभु कुझु रहिजी वेंदो आहे, हा न। ऐं उहो माण्हू जेको सभु छॾे वेंदो आहे उहो जीवन भर इहो ई चवंदो आहे, सभु त छॾे वञो। छा चवंदो आहे? सभु छॾे वञो आहे। छा हलंदो मथे? हिकु नंबर जा लालची माण्हू बि जीवन में 1000 बार इहा ई ॻाल्हि चवंदा आहिनि, हा छा रहंदो भैया, सभु तो भाई कुझु न, सभु छॾे वञो आहे। धन दौलत है, मकान जमीन जायदाद, ऐं पुछो जीवन भर उहो ई कमु कंदा आहिनि, जीवन भर उहो ई कमु कंदा आहिनि। ऐं मूं सां छा चवंदा आहिनि? हा छा हलंदो? हरि जो नाम त हलंदो। चओ हरे राम। हर रोज नई तमन्ना, रोज नई नई इच्छाऊं पैदा थी थियनि। और पतो बि आहे त जीअं बाहि में लकड़ियूं ॿरंदियूं तीअं इन जो कोई अंत कोन्हे। ओहो, तयारी त थिए थी मथे वञण जी, ऐं प्लानिंग थी ठहे थी महल ठाहिण जी। चओ हरे राम। ये भजननि में जीवन दर्शन आहे। नित है नई तमन्ना, सूरत बदल रही है, नित है नई तमन्ना, सूरत बदल रही है, चलने की है तैयारी, ओहो चलने की है तैयारी, पर दुनिया संवर रही है, दुनिया संवर रही है। आनंद कृपा कर दो, गाँव में तेरा तराना, गाँव में तेरा तराना, जीवन का क्या ठिकाना, दम टूटने से पहले गोविंद आ ही जाना, हे गोपाल आ ही जाना, जीवन का क्या ठिकाना। बोल वृंदावन बिहारी लाल की। बाबा जन जो भी कीर्तन बिलायन में आरंभ होंदो हिन महिल केवल 8 बजे ताईं अथव भाई, हा न। त तुरंत प्रसाद वठी करे उन सत्संग जो लाभ वठिजो। शायदि टेलीविजन में भी हलंदो हुजे, डिस्क जेकी हलंदी आहे अन्नपूर्णा केबल में, बाक़ी मोबाइल में तो हलंदो हूंदो आहे, त लाभ वठिजो भाई। राम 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 सीता राम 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 सीता राम राम, राम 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 सीता राम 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 राम, राम राम सीता राम राम राम, राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, हो राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, हो राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, श्री राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, हो राम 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 सीता राम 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 राम, राम सीता राम राम राम, राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम, राम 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 सीता राम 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 राम,
श्री राम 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 सीता राम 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 सीता राम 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 श्री राम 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 सीता राम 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 सीता राम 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 श्री राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता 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 राम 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 जय जय हनुमान बोलो जय जय हनुमान जय जय हनुमान बोलो जय जय हनुमान ओ बजरंग बली मेरे बजरंग बली बजरंग बली मेरे बजरंग बली राधे राधे बोल प्यारे राधे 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 श्याम राधे राधे बोल प्यारे राधे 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 श्याम ओ जय जय महादेव प्यारे जय जय महादेव जय जय महादेव प्यारे जय जय महादेव देवों के भी देव मेरे हर हर महादेव देवों के भी देव मेरे हर हर महादेव ओ जय जय तुलसी माता प्यारी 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 जय जय अम्बे माता जगदम्बे माता जय जय अम्बे माता जगदम्बे माता ओ जय जय गौ माता जय जय धरती माता जय जय गौ माता जय जय धरती माता ओ राधे राधे बोल प्यारे राधे राधे श्याम राधे राधे बोल प्यारे राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम राधे गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 श्री हरि बोल बानर मंडली राधे राधे श्री राधे राधे श्री राधे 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 आजा राधे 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 श्री भाऊ श्री राधे राधे श्री राधे राधे बोल राधे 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 श्री राधे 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 जय जय श्री राधे पावन बिहारी लाल गुरु श्री चंद्र भगवान की जय हरि ओम सास सास सिमरो गोविंद मन अंतर की उतरे चिंद हरि ओम भूर भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यम् बोलो श्री जगदम्बे मैया की जय धर्म की
अधर्म का, प्राणियों में विश्व का। हर हर महादेव, जो बोले सो तरे, जगत गुरु श्री चंद्र हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की सीताराम लक्ष्मण भरत शत्रुघ्न श्री हनुमान जी महाराज की, श्री अन्नपूर्णा माता की, श्री जगदम्बे मैया की, श्री सत्संग भगवान की आज के आनंद की जय। आयु लाल सभई जो झूलेलाल। मधुसूदन मेरा बड़ा है कृपाल, आज प्रभु भोग लगाएंगे बस चावल और दाल। वाह भाई वाह। हम भी खुश ख़बर आ तव्हांजे लाइ कि सुश्री नायरा मोटवानी जो अॼु जन्म नक्षत्र आहे, उन्हनि जे परिवार जो वीचार आहे कि संगत सां मिली करे वो केक कटींदी साथ संगत जी, त तव्हांखे आशीर्वाद भी ॾियणी पवंदी त देवी नायरा मोटवानी उपस्थित थे। हाँ, जूद वठी अचोसि, झट में वठी अचोसि, बढ़िया। हाँ, विख वॾी वधायो, विख वधायो। हाँ भाई, 3 बार आशीर्वाद जो साथ संगत जी। वाह वाह। हाँ भाई, चो कृपा कृष्ण की मिलती रहे, श्याम गुरु की चलती रहे, कृपा कृष्ण की मिलती रहे। श्याम गुरु की चलती रहे, मिले सारी संगत का प्यार, दुआ मेरी हो कबूल। खुशियाँ मिले भरपूर, नायरा खुशियाँ मिले भरपूर, ओ नायरा खुशियाँ मिले भरपूर। नायरा खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, भरपूर। खुशियाँ मिले भरपूर।